ॐ खड्गं चक्रगदेषु चापपरिघान् शूलं भुशुण्डीं शिरा शङ्खं सन्दधतीं करैस्तिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मद्युतिमाश्यपाददशकां सेवे महाकालिकां यामस्तौ शुपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कैटभम् अक्षस्त्रकपरशुं गदेषु कुलिशं पद्मधनुष्कुण्डिकां दण्डं शक्तिमसिं च चर्मजलजं घण्टासुराभाजनं शूलपाशसुदर्शने च ददते हस्तै प्रसन्न्यननां सेवे शैरिविमर्दनेमिह महालक्ष्मीं सरोजस्थितां घण्टाशूलहलानि शङ्खमुसले चक्रं धनुसायकं हस्ताब्दे ददतीं घनांसि विलसा शिस्तांसु तुल्यप्रभां गौरीदेहसमुद्भवां त्रिजगता मादारभूता महा पूर्वामत्र सरस्वतीमनुभजे शुम्भादिदैत्यादिनीं भगवती महाकाली महा